तो आज मु टिकट काटी नथली होची ट्रेन ट्रैवल करितली तो सेठी भाई मते पड़ितला ट्रेन रे फाइन देखो गोटे टिकेट 600 टका कतरा माइल टिकट फाइन बट ट्रेन ना न काटिले से माने जनरल क्लास काटी दिली मोर स्लीपर क्लास जेहेतु माने हेई नथला कंफर्म हेई नथला बट मते सडनली माने जीवा पे पड़िया पर ट्रैवल बट ट्रैवल रे मो संगे एमते माने प्राय टाइम हुए माने जेतोले मोटे ट्रैवल माने करे पे चाहतबी बट सेतोले टिकट मिलिवनी टिकट क्लास बुकिंग तापर को हो ना सडनली मो फाइन पेन दे एमते बहुत कष्ट करिया पे चले पे पड़े हो एमते हो इमरजेंसी विंडो बाप रे आउ जने मो फ्रेंड सिटी देखो केमती पूरा होची मो फैन देखो पूरा सेमते तो फाइनली ट्रेन में मते एमती जो पड़ितला बट देखिबा आगे आगे और कोन होची बट गोटे दिन कोन खाइबा पे किछ आसन खला बड मते मगे पे मरतला और ग्लासियर नजर बाहर देखो बाहर ग्लासियर खोल दे चंदी केते बडा होची पूरा व्यू ता पछरे मते दे देतले से सीट नंबर दे देतले D13 27 28 तापर ट्रेन रासी सैला परे देखो होची बहुत बड़ा बुक मिले थला माने पढिबा पई बट प्रथम थला ईगो इज द एनिमी जोड़ा ये अच्छी सब ट्रेन गुड़ा सब सफा हो जाए ट्रेन सब सफा हो जाए तो गोटे सेपटे ट्रेन अच्छी फाइनली आउट ट्रेन देखला केमती कोन जाउ बाप रे पूरा रेड रेड ट्रेन रूपा फ्रंट लाइन कटक एमती माने D13 कार चल देखा सीट नजर एडा सब केमती अछि देखो सीट नजर एडा एमती अछि बट ता साइड से पानी बोतल केमती सब थुआइछ देखो एटे गोटे पानी बोतल एटे गोटे पानी बोतल एपटर गोटे पानी बोतल मोर आंती सेति पे एटे रखि देथिल बोले वाह बड़ा स्टैंड अछि बट ए सीट पछर जोडा अछि सेडा खुली जो देखो होची एमती होची खोल देली बाप रे एटे पूरा लैपटॉप चलाबो बैक साइड रखो बैक साइड एखन रखी बैक साइड रखी तो सीट पछर फाइनली बैग माने रखिबा को जगह थे बट ऊपर देखो ग्लासियर नजारा केन पूरा ग्लासियर अछि बट साइड नजर पे ग्लासियर अछि और सीट गोडा से बट सीट नंबर अछि 30 29 8 28 आउडे बढा दिनस देखो ए होची कोन कहलो तळे होची गोड़ माने रखिए पे प्रेमती रखिबो माने गोड़ रखियो कोन ना जब भी ट्रेन हॉस कि ब्रेक माइला तने पूरा खस ना गोड़ रखि दो माने जेमती माने ट्रेन जिते जोर ब्रेक माने तने एमती हे कि रहबा सीट रे लटकी हे कि आ जेमती फ्लाइट रे जेमती जिबा कथा आ ओडा अछि ओडा पूरा बाहर करियो हाथ बाप रे माने कोन माने जेमती बस रे गला होला लागो ट्रेन ता आज बस लागला मते देखो एमती आ चार्जिंग रे पूरा बहुत बढ़िया सुविधा अछि माने हावड़ा टू भुवनेश्वर एंट्री करिया पे हमको पूरा बहुत बढ़िया सुविधा थला ट्रेन रे तापर आउट नजर कोन बैक नजर देखो पूरा ग्लासियर अछि ग्लासियर बाहर पूरा देखा जाउछ सेपट रे आउट चुंग देखो केनते अनै छी बट संग माने ट्रेन रे एते जोर भिड़ थिला भी ता परे भी सीट मिलाटा बहुत कष्ट माने जनरल क्लास रे तो सेति पई मते स्लीपर क्लास को माने एंट्री करे पे पड़थला फाइन दी भाई जनरल क्लास रे खतरनाक भिड़ भाई देखो वाह क्या D4 भी तोरे भिड़ देखो पर मो बाहर को जाई पहुंचला मते बहुत जोर भूख गलानी तब देखला राइस मिलन तापर मो मगे दिथिलो ओटा बिरयानी तो बिरयानी भी एते खास भी टेस्ट नथिला बट भूख लागिलाने कोन करबा टिके खाई देली तापर टिके भल लागिला हावड़ा मेट्रो रेलवे स्टेशन पाखरे
तापर लेग पीस संगे भाई गोटे लेग पीस देला और चिकन नाही। तो वर्तमान मु अच्छी कोलकाता सिटी रो होची डोमजुर रेलवे स्टेशन। डोमजुर रेलवे स्टेशन ने वर्तमान मु जी भी होची हावड़ा रेलवे स्टेशन। तो डोमजुर रो हावड़ा जे पे मते मैक्सिमम 27 टू 30 किलोमीटर लागि जिवो माने 30 किलोमीटर ट्रैवल करे पई मते टिकट पड़ेतला 10 टंका प्राइस। तो मो टिकट काटी देथली डोमजुर टू हावड़ा मते पड़ेतला 10 टंका टिकट बट ट्रेन टिके 5 मिनट 10 मिनट लेट अछि। कहया को गले बहुत बड़ा सुविधा अच्छी जेहेतु माने डोमजुर रो कोलकाता रो गोटे सिटी माने बहुत माने छोट रेलवे स्टेशन माने पीस रेलवे स्टेशन डा बहुत बढ़िया सुविधा अच्छी बसिया पे ये करे पे बट मते जीवा पे पड़िबो हावड़ा टू माने हावड़ा रेलवे स्टेशन जेबे पड़िबो। हावड़ा रेलवे स्टेशन गला पर मु आपन सहित बहुत बड़ा बड़ा वीडियो एक्सप्लोर करबी। मोरा नाम लिंकू। तो फाइनली वर्तमान ओडिसा रो वर्तमान पळै कोलकाता आपन सहित किछि एक्सप्लोर करे वीडियो शेयर करे बहुत बड़ा बड़ा वीडियो शेयर होबो। आई होप वीडियो जदि भल लागि तो लाइक शेयर सब्सक्राइब निश्चित कर देबे। तो चेक करि परिबे एक्टिविटी आ वीडियो मु बहुत जल्दी अपलोड कर देबी। लेट्स गो टू रेडी। तो वर्तमान ट्रेन आसवार टाइम हे जाइछि तो लेट्स गो जिबा ना कोन को जन संग माने। हेलो ब्रो। हेलो हेलो। तो फाइनली माने डोमजुर मते किछि लोक मिले इतले हाय आ टाटा कर देले। तो कहि देले एडियो 1 नंबर प्लेटफॉर्म रे जर्नी जे पे पड़िबो। तो ट्रेन वर्तमान आसी जाइछि और लोक मन सब तो रेडी ही जाइछन्ती। सो फाइनली ट्रेन वर्तमान आसी गला फाइनली रेडी। सो माय ट्रेन इज कमिंग और ट्रेन आसी सेला पर ट्रेन भीतर देखा जिवो। आपण माने वीडियो जदि भल लाइक तो लाइक शेयर सब्सक्राइब निश्चित कर देबे। ब्रो व्हाट इज योर नेम ब्रो? हेलो व्हाट इज योर नेम ब्रो? माय नेम इज रूपम। सो फाइनली ट्रेन तो आसी गला इछा डोमजुर टू हावड़ा जे पे था पळेबा डोमजुर हावड़ा गला पर आपण से तो बहुत बड़ा एक्टिविटी शेयर करबी। ओके ब्रो माय ट्रेन इज कमिंग आई एम गोइंग टाटा। तो फाइनली ट्रेन में पहुंच गली। ट्रेन भीतर पहुंच साइला पर नजारा बट मते ट्रेन भीतर एंट्री कर साइला पर एमटी के सीट किछ मिलेतला देखो एमटी के सीट मिलेतला बट जेहेतु ठंडा फैन सब क्लोज थला माने बंद थला। तो एडा होची तांकर लोकल ट्रेन। तो एमती किछि अछि तो मते हावड़ा स्टेशन पहुंचबार अछि परिवार। तो फाइनली ट्रेन भीतर मते किछि एमती अलगा लोकन को सहित माने मीट हे जाइतला और से मते हाई कर देथिले बट कहले आ तुम चैनल टा कोन नाटा को मु कहले ट्रैवल ब्लॉगर। अच्छा ठीक अछि तुम चैनल टा कहि दे मु सब्सक्राइब कर दे। मु कहले ओके गाइस लेट्स गो। कोई नहीं है क्योंकि ये ट्रेन अभी इधर से स्टार्ट होने वाला है हावड़ा से। सो फाइनली वर्तमान मु अछि कोलकाता सिटी माने हावड़ा रेलवे स्टेशन थारु डोमजुर रेलवे स्टेशन ने एठो पाखा पाखी 30 किलोमीटर आसी जिवो डोमजुर रेलवे स्टेशन। तो डोमजुर रेलवे स्टेशन माने कोलकाता मेन सिटी की जे पई हावड़ा को जे पई मोते टिकट पड़ियाथला होछि 10 टंका। टिकट प्राइस पड़ियाथला 10 टंका डोमजुर टू हावड़ा किलोमीटर 27। आइसला परे बहुत सारा एक्टिविटी मिल जिवो। आई होप वीडियो डी भल लाइक तो लाइक शेयर सब्सक्राइब निश्चित कर देबे। आपण सहित बहुत बहुत बढ़िया एक्सपेरिमेंट एक्सप्लोर करबी। लेट्स गो। तो कहू छी ना एठे जो स्टेशन दा डोमजुर रेलवे स्टेशन दा बहुत बढ़िया सुविधा अछि। तो फाइनली 1 नंबर प्लेटफॉर्म रेलवे स्टेशन आसी जिवो। आसी गला परे देखिबा रेडी। नमस्कार जय जगन्नाथ सामने रही पुणी देखा गोटे नुआ वीडियो रे टाटा बाय बाय। फाइनली आसीगला ट्रेन जर्नी करवा ट्रेन जल्दी एक्सप्लोर आपन से शेयर कर देली। तो केमती लगी आपण मैंने कमेंट में निश्चय जाने देवे। टाटा बाय। तापर टिके हम पेट पूजा करे पे टिके बिरयानी ऑर्डर कर देथले चिकन बिरयानी। चलो टे चिकन बिरयानी खाइबा टेस्ट करबा। फाइनली चिकन बिरयानी टिके होची आसीथला बट तादरे टिके एडाथला होची क्रिस्पी और तापर एडा होची दही थला बट चिकन बिरयानी मुख्य मिले हमको अंडा
वाह बढ़िया से बट चिकन गुड़ा तो भीतर खोजी है खाइबा चिकन गुड़ा सब कौन खोज चिकन को बोला पड़े चिकन खाइदबाटी